म डॉक्टर श्रीराम पवार। प्रेझेंटली म आता नवी मुंबईमा उपायुक्त करताणी काम करू छूं। लारे 25 सालेती म अन मार मिसेस विजया पवार ये आपण गोरमाटीर एम्ब्रॉयडरी जे छ, वो वॅनिशिंग क्राफ्ट करताणी डिक्लेअर वेगी छ, वो रिवाइवल सारू हम लारे 25 सालेती काम कररे छा। तो ये काम करतो ना, अब से पेनारी वाते छोडरे छ लोक, पण ये आपणो बानो जे छ, ये बानेन हिस्टॉरिकल इम्पॉर्टन्स छ। हिस्टॉरिकलच कोनी तो एन्शियंट हिस्ट्री छ ये बानेन। मोहनजोदड़ो, हड़प्पा, जेन Indus valley civilisation काचा आपण, वो इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनेम जे एक्सकॅव्हेशन हे मेलो छ, वत काई चीजे मळ मेली छ, वो पर टाका जे छ पण गोरमाटीर छ। तो ये जे वाते हमनेन कळी, तो हम येन रिवाइवल सारू लारे 25 सालेती काम कररे छा। तो मारो एक केणो रही की हर एक तांडेमा येरो रिवाइवल वेई चाये, गोरमाटी समाजेरी एक आयडेंटिटी रेई चाये, आयडेंटिटी छ, एक ओळख छ, ई ओळख कायमेर रकाडे सारू हर एक तांडेमा ये वाते आपणी बाई मनक्या छोरी, नानकी छोरीनेन करी चाये। लारे 25 सालेती हम तीनेक हजार बाई मनक्या छोरी पोरीन शिका मेले छा। तो वो अब काम कररी छ वो, आणि वो सेल्फ सस्टेनेबल बणगी छ वो। तो अब पेनार बानो तो चालेवाळो कोनी, जे नागरीकरण जे मेलो छ, सिव्हिलायझेशन जे मेलो छ, तो वो पेनार जे टेका छा आपण, वो टेका यूज करताणी कंटेम्पररी वस्तु बनाताणी, आज जो कोण तम कुर्ती को, पॅन्टे को, टी शर्ट को, शर्ट को, ये पर घालताणी आपणे तांडेर तांडेमा इकॉनॉमी, एम्प्लॉयमेंट कु जनरेट विय, ई करणो घणो गरजेरो छ। येर सारू जे काई लोक छा आपण, दानी लोक केतो आहे, जे लोक जे करू शकच, ये लोक आंग येन किदे तो ई क्राफ्ट रिवाइवल वेवाळो छ, अदरवाइज काई दाड्याम ई भुला जाय। व्हॅनिश जायवाळो छ। तो मार सब आपणे जे लोक देखरे छ, ओन एक मारो जा छ की आपण हर एक तांडेमा, हर एक घरेमा ई वात चाली तोज ई वात जीवत रिय, नहीं तो ई वात बुड जायवाळ छ। काय? 2000 ती म ई काम कररी छू। ई से बानो बुडरो तो, गोरमाटीरी हस्तकला से वॅनिशिंग वेरी ती। तो पछ डॉक्टर श्रीराम पवार जे छ वो येन 20 साले, म्हणजे 40 वर्षेती येन रिवाइवल कररे ते, ये टाकान, बंजारा आपण हस्तकलान। ओनू कनती ई से म शिकी, जवळपास 80-90 टाका छ वेगवेगळे। आपणो पेनारो पारंपरिक बानो रिवाइवल किदे आणि ओर कनती कंटेम्पररी प्रोडक्ट आपण बनाए। आपणे कन एक NGO छ, हरकपळी गोर बंजारा महिला कला विकास मंडळ नामेर। ओमा 1000 बाई मनक्यान आपण ट्रेनिंग दे मेले छा ये कामेरो। आणि अब MSME रो स्फूर्ती प्रोजेक्ट आपण रन कररे छा, ओरमाई आपण ये से वाते रिवाइवल किदे छा, झोळणा, काचळी, फेट्या, बच्ची खोळी, ये से। आणि ओर कनेती कंटेम्पररी जसो की कुर्ती, blouse, home furnishing, home decorate, ये से चीजें आपण डेव्हलप कररे छा। तो आपण पेनो नामेरो ब्रँड भी लॉन्च किदे छा, वो ब्रँड जगभरेमाई दकाय सभेन, वो ब्रँड परती आपण ये वस्तू परचेस करू शको छो तम। आणि प्रत्येक तांडेमाई, म्हणजे महाराष्ट्र आणि महाराष्ट्र बाहेर भी जत्रा राज्य छ वेगवेगळे राज्यम ये काम चालेन चाये। तो येर सारू ऑनलाईन जे काही ई छ ओर माध्यमेती पण आपण ई शिकवू शकाचा। इंटरेस्टेड जे बाई मनक्या छ आपण गोरमाटीरी, वो ई शिकू शकाचा। सरी, अब से तांडेमा एक एक घरेमा कोई चाव जको लेणु कतो, फेट्या काचली चाणु कतो, तमेन किम कॉन्टैक्ट करणु, काई मोलर विय, कतरा एक रफ आइडिया दा केव छो के? हाँ, तो तमनो ई बानो बनाणो जर पॉसिबल न विय, तो तम पेनो ब्रँडेप जाताणी, वेबसाइटेप जाताणी, www.penoindia.com app जाताणी बानो देख सको छो, परचेस कर सको छो। ओमा मॉडल से देमलो छो जना। हाँ, यस। आणि नंबर छ 9158365002। येती कॉन्टैक्ट कर सको छो। तमार नाम काई छ बाई, अन कतेती वाते करो छो आज? म विजया श्रीराम पवार, म महाराष्ट्राती छु, मराठवाडामाई एकदम बीड जिल्हा ई गाम छ, ओतेर बारक्यासो तांडो बाबी तांडेर म छु। आणि अब सध्या म मुंबईम रेरी छु, आणि मुंबईती अब म वाते कररी छु। म नॅशनल अवॉर्डी छु 2018 एर। आणि महिला दिनेनिमित्त जे भारतभरेमाईती सात महिला नरेंद्र मोदीजीरो account, Twitter, social media handle किदे ते, ओमाई सात महिलामाई म एक छु। उची काई काई तम ये द्वारा काई केणु चाहो छो आपणो समाज भाषा? समाजेमा हे अतराज केऊ की पेने बाज वाते आणि पेने बाज धाटीन पकडन चालेन चाये जत्रा।